सॉरी कि मैं अभी वो डॉक्टर को मेरा तमीज। क्या करने लगी अब, तुम नहीं आ सकती? नहीं, मैं नहीं आ सकती। आई कांट लीव लाइक दिस, ना नहीं होता है। फिर कब? और उन्होंने ये कहा है कि गंदी वीडियोस और ऑडियोज निकल रही हैं सोशल मीडिया पर, बच्चे हमारे देख रहे हैं ये गंद। सोशल मीडिया पे बहुत सी मुबैना ऑडियो जो हैं, ऑडियोज़ चल रही हैं 2-3 इमरान खान साहब की, और आपकी एक बल्कि एक नहीं, 2 नहीं, 3 ऑडियो लीक्स जो हैं वो आज से क्या कल रात से घूम रही हैं पूरे सोशल मीडिया के ऊपर। इमरान खान की वीडियोस तो नहीं लेकिन ऑडियोज का एक संडे बाजार कल के रोज चला है। ये भी सुन रहे हैं कुछ वीडियोस भी हैं जो सोशल मीडिया पे अभी वायरल नहीं हुई हैं, लेकिन कुछ सिलेक्टिव लोग जो हैं वो उनको देख भी रहे हैं। वो आपकी हैं, इसको इस तरीके से लिया जाए क्योंकि आप कह रहे हैं कि गंदी ऑडियोज और वीडियोस निकल रही हैं और ये बच्चे देख रहे हैं। लेकिन आने वाले दिनों में अगर खान साहब अपना हाथ हौला कर लेते हैं तो आप समझ जाइएगा कि उनकी बेशुमार ऑडियोज और वीडियोस निकलने वाली थी जो नहीं निकलेंगी। लेकिन वो खातून खुद ही बोल पड़ी हैं क्योंकि ट्विटर पे उन्होंने ट्वीट किया। अच्छा, सिर्फ उन्होंने ट्वीट नहीं किया बल्कि आयला मलिक के अलावा उनकी जो सिस्टर है सुमेरा मलिक, उन्होंने भी ट्वीट किया है। और आयला मलिक ने क्या ट्वीट किया है ये बताना बहुत ज़रूरी है क्योंकि देखिए हम इन ऑडियोज़ पे बात करते रहे, कभी बेनज़ीर और फैसल साले हयात, कभी मुशर्रफ और सुमेरा मलिक, और आज इमरान खान और मेरा स्कैंडल बना दिया। यानी नून लीग हमेशा से औरतों की किरदार कुशी करके सियासत करती रही है। यानी ये जो बात कही जा रही है कि ये कौन रिकॉर्ड करता है, आवाज़ें कौन रिकॉर्ड करता है, तो आयला मलिक साहिबा में इतनी तो जुर्रत होनी चाहिए थी कि वो ये कहती कि या हुकूमत कर सकती है, एजेंसीज कर सकती हैं, दोनों में से किसी ने कराया। तो इतनी भी जुर्रत नहीं है आप में कि आप ये कहें कि आपकी जो आप कह रही हैं कि फेक है, जाली हैं, ऑडियोज निकली हैं, वीडियोज निकली हैं, तो आप सिर्फ एक पॉलिटिकल पार्टी को आप बड़ी आसानी से कह सकती हैं कि चलो ठीक है इनका नाम ले देते हैं तो इनको कहते हैं कि इन्होंने किए हैं, क्योंकि सबूत तो आपके पास भी कोई नहीं होगा। इसको जितना कंडेम किया जाए कम है, मैं इसको कंडेम करती हूँ। यानी आयला मलिक साहिबा ये फरमा रही हैं इस ट्वीट में कि मेरी ऑडियोज जाली हैं, मेरी वीडियोस भी आएंगी वो भी जाली होंगी, लेकिन मरियम नवाज की अगर कोई ऑडियो या वीडियो आती है तो वो सही होगी कि उनकी असली भी जारी की जाएंगी। दिस इज़ अनबिलीवेबल। एक खातून होने के नाते आप ये बात कैसे कह सकती हैं कि आप अपने आप देखिए ना, एक सच्चा अपने आप को पारसा साबित करने के लिए ज़रूरी तो नहीं है कि आप दूसरे को गंदा करें। यानी और फिर ये इसमें एक और सवाल खड़ा होता है कि अगर मरियम नवाज की कोई असली आ सकती है तो आपकी ये असली क्यों नहीं हो सकती, क्योंकि आप कह रही हैं नहीं रखने। मतलब ये जो आप कह रही हैं सबकी लुटिया डूबेगी, तो इसका मतलब ये हुआ कि आप ये कह रही हैं सुमेरा मलिक साहिबा कि अगर मेरी बहन की ऑडियोज निकली हैं या हमारे घर की ऑडियोज हैं तो दूसरे घरों के भी निकलेंगे, तो इससे तो ये पता चलता है कि ये ऑडियोज सही हैं। तो ये, और इसमें कुछ इमरान खान साहब के साथ जो लोग गुफ्तगू कर रहे हैं उनका भी मेरा ख्याल है कि उनमें से एक तो पॉलिटिशियन है, खातून है वो, तो ये जो हो रहा है कानून इसके बारे में क्या कहता है? क्या इसकी बुनियाद पे इमरान खान के खिलाफ कार्रवाई होगी या जिसने इस प्राइवेट कन्वर्सेशन को सोशल मीडिया पे लोड किया है उसके खिलाफ कार्रवाई होगी? कि इस किस्म की जो वीडियोज़ हैं या ऑडियोज़ हैं उनको आप शहादत में इस्तेमाल नहीं कर सकते उस वक्त तक कि जो सुप्रीम कोर्ट ने शराइत रखी हैं वो पूरी हों। उनको बनाने वाला सामने आए, वो कहे कि ये मैंने बनाई, ये आला मेरा नस्ब शुदा था, उसको जवाज़ वो अपना फराहम करे कि किस कानून के तहत उसने ऐसा किया, पूरी एक फ़हरिस्त है। लिहाजा ये तमाम जो मामलात हैं ये सच्ची हैं या झूठी हैं हमें नहीं पता। कि इमरान खान साहब जो है वो अपनी ही पॉलिटिकल पार्टी पीटीआई की एक मेंबर हैं जी, आयला मलिक, उनके साथ है। झिंगा लाला भी बुरी बात नहीं है, लेकिन खान साहब मतलब कोई हद होती है, कभी एक के साथ, कभी 2 3 4, मतलब कोई नहीं छोड़ा आपने। तो जिसको देखा उसके साथ खान साहब की झिंगा लाला की वीडियो आ रही है, चाहे वो लड़कियां हो चाहे वो लड़के हों, चाहे वो मतलब बस बकरियां ही रह गई मेरे ख्याल से। वो भी थोड़े दिनों में शायद मुझे लग रहा है कि खान साहब थोड़े दिनों में बकरी के साथ भी आपकी वीडियो आने वाली है। लेकिन ऐसा मैं नहीं कह रही सर, ऐसा लोग कहते हैं जी, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना। तो इसलिए खान साहब आप लगे रहिए, मतलब अपने कामों में लगे रहिए और लोगों की बिल्कुल परवाह मत कीजिए, इसलिए कि लोग तो ऐसे ही कहते हैं। तो कहा यह भी जा रहा है कि आयला मलिक जो है जी वो है जी नवाब ऑफ कालाबाग की पोती, यानी कि नवाब ऑफ कालाबाग की पोती ने जो है वो नवाब ऑफ सब्जबाग, जो कि इमरान खान साहब है, हर एक को सब्जबाग दिखाते हैं, उनके साथ झिंगा लाला वाली ऑडियो आई है। और आगे आप लोग खुद समझदार हैं, खुद सुन सकते हैं, खुद ही फैसला भी कर सकते हैं। तो फिर खान साहब क्या करेंगे? खान साहब कर भी क्या सकते हैं झिंगा लाला करने के अलावा? तो अब देखते हैं कि खान साहब का ये झिंगा लाला कहाँ तक चलता है। कहा यही जा रहा है कि जी आगे खान साहब की और भी ऑडियोज आ रही हैं। फिलहाल तो 3 ही इतनी आ गई हैं, अब और कितनी लाएंगे यार आप लोग? पता ही तो मुझे समझ नहीं आती हमारी एजेंसीज की। मतलब जो पाकिस्तान की एजेंसीज हैं
یہ اپنا کام کرنے کے بجائے کہ پاکستان میں کوئی جاسوس تو نہیں آ گیا, کوئی جاسوس تو نہیں آ گیا, یا پاکستان میں کچھ اور گڑبڑ تو نہیں ہو رہی, اس کے بجائے سارا دن بیٹھ کے اور وہ صرف ہمارے جو پولیٹیشنز ہیں ان کی جھینگا لالا والی ویڈیوز اور آڈیوز ہی ریکارڈ کرتے اور اس کے بعد لیک کرتے رہتے ہیں. مطلب صرف یہی کام آتا ہے, نہ جا کے دیکھتے ہیں کہ کوئی ہمارے بارے میں, یعنی کوئی دوسرا دیش ہمارے بارے میں کیا بات کر رہا ہے, کوئی دوسری کنٹری کیا پروگریس کر رہی ہے, ہم اس سے کیا سیکھ سکتے ہیں, چاہے وہ بھارت ہو, چاہے وہ بنگلہ دیش ہو, چاہے وہ کوئی یورپین کنٹری ہو, چاہے وہ امریکہ ہو, کوئی بھی ہو, اس سے ہم کچھ سیکھ سکیں. نہ جی نہ, ایسے فضول کے کام تو ہماری ایجنسیز بالکل نہیں کرتی, اور نہ ہی ہمارے پولیٹیشین کرتے, اور نہ ہی ہماری اسٹیبلشمنٹ کرتی ہے. ہاں یہ ضرور کرتے ہیں کہ بس جہاں کہیں پہ کوچی کو ہو رہا ہو یا جھینگا لالا ہو رہا ہو پولیٹیشینز کا, وہاں پہنچ جاتے ہیں اپنے کیمراز لے کر, اور بیچاروں کو کبھی آڈیو ریلیز کر دیتے ہیں تو کبھی ویڈیو ریلیز کر دیتے ہیں. اب آپ لوگ پھر کہیں گے میں نے آڈیو ویڈیو نہیں لگائی, تو جی اتنے بے شرم نہیں ہیں ہم. اچھا اتنی ہمیں شرم ہے, اتنی غیرت ہے ہمارے اندر کہ ہم اس قسم کی نہ لگائیں. آپ لوگوں کو دیکھنا تو سوشل میڈیا پہ دیکھ لیں, سب جگہ میں نے خود سنی, 4 دفعہ سنی. خان صاحب کی 3 آئی ہیں سوری, خان صاحب کی 3 آڈیو آئی ہیں, لیکن میں نے 4 بار سنی. مجھے یقین ہی نہیں ہو رہا تھا کہ خان صاحب ہیں, وہ جب بعد میں مجھے لگا کہ آواز تو بالکل خان صاحب کی ہے, تو اس لیے میرا خیال ہے خان صاحب ہی ہے. لیکن بہرحال خان صاحب اگر کہہ رہے میں نہیں ہوں, ابھی تک انہوں نے ویسے یہ کہا نہیں ہے, لیکن اگر وہ کہیں گے کہ میں نہیں ہوں تو میں مان جاؤں گی. لیکن بہرحال جب آپ وہ سنیں گے خان صاحب کی, میرا مطلب ہے وہ آڈیو لیک سنیں گے, تو ہیڈ فون لگا کے سنیے گا اور بچوں کی پہنچ سے دور رکھیے گا. ہماری پالیٹکس کے بہت سے سیکرٹس ہیں. یعنی خان صاحب اور ان کی جو فرینڈ ہے وہ الیجڈلی مبینہ طور پر جو ہے الزام لگا رہے ہیں اور اندر کی باتیں بتا رہے ہیں ان کے اپنے طور پر, جس میں وہ کھول رہے ہیں کہ کس طریقے سے مشرف نے واپس آنے کے لیے 30 کروڑ کس کو دیا. اچھا یہ جو بیرسٹر سیف کی بات ہو رہی تھی, کیا وہ وہی والے بیرسٹر سیف ہیں جو اب کے پی کے میں خان صاحب کے اسپوکس پرسن ہیں؟ یہ وہی ہیں. اور پھر اس کے بعد چودھری شجاعت, پھر اس کے بعد کہ کس نے بہت ہی ایکسپینسو نیکلس کسی سے گفٹ لیا اور وہی پہن کے بجٹ میں تقریر کی ہنا ربانی پہ. مطلب مبینہ طور پر وہ الزام لگا رہے ہیں. اور شوکت عزیز صاحب باہر سے آئے, کچھ دن کے لیے پرائم منسٹر بنے, باہر چلے گئے. عوام تو کیڑے مکوڑے ہیں, ان کو تو کچھ پتہ ہی نہیں ہوتا کہ چل کیا رہا ہے. اچھا اب وہ جو باقی آڈیوز ہیں جو آپ تک نہیں پہنچ پائیں, اس کی وجہ یہ کہ یہ خان صاحب بات کر رہے تھے نا کہ 3 ہفتے 3 ویکس کے بعد ملتے ہیں, تو وہ ان 3 ویکس کے بعد کی آڈیوز ہیں. تو اب آپ اندازہ کر سکتے ہیں کہ وہ کیسی ہوں گی. وہ جیسی بھی ہیں وہ بس اس قابل تو نہیں ہیں, لیکن یہ تو ایک اس کے اوپر ہم بات کر چکے ہیں. اب مسئلہ یہ ہے کہ اس طرح کی آڈیوز اگر اور نکلتی نہیں, اور اگر کوئی ویڈیوز بھی آ گئیں فرض کریں, تو پھر بنے گا کیا خان صاحب کا ہے. کیونکہ عمران خان کے بارے میں اب یہ بات کی جا رہی ہے کہ چاہے کچھ بھی ہو, ایکچولی یہ جو آڈیوز ہیں ان کے اندر جو بات چیت ہے وہ جس طرح کی ہے, اس کی جو انٹینسٹی ہے اس ایلیمنٹ کی, وہ اتنی زیادہ ہے کہ کوئی عام بندہ جب سنتا ہے اس کو تو وہ حیران رہ جائے. بلکہ قائد اعظم تو کیا, وہ تو بہت آگے کو اپنے آپ کو جو ہے سمجھتے ہیں, تو وہ سارا دھڑام سے گر جاتا ہے. تو اس کے اوپر یہ بات میں نہیں کہہ رہی, ہم نہیں کہہ رہے, اس کے اوپر اب یہ بات کی جا رہی ہے کہ یقیناً اس سے عمران خان کے اسٹیچر پہ, ان کے کریکٹر پہ, ان کی سیاست پہ اثر پڑے گا. اور ان کے سپورٹرز جو ہیں وہ بے شک یہ کہتے رہیں کہ نہیں کوئی ایسی بات نہیں ہے, کیونکہ جیسا میں نے آپ کو کہا کہ یہ اس بات چیت میں جو ایک بہت ہی خراب قسم کی گفتگو, یعنی کہ آپ سمجھ سکتے ہیں وہ بہت زیادہ ہے.